बलिदानी दिवस म याद आइन छत्तीसगढ़ के सपूत नंदेली के लाल शहीद नंद कुमार पटेल अउ शहीद दिनेश पटेल। बलिदानी दिवस म याद आइन हमर छत्तीसगढ़ के नंद कुमार पटेल और शहीद दिनेश पटेल। 25 मई के दिन छत्तीसगढ़ के बस्तर जिला के झीरम घाटी म शहीद होए स्वर्गीय नंद कुमार पटेल अउ शहीद दिनेश पटेल ला शांति बगिया नंदेली में शहीद परिवार के लोगन मन अउ कैबिनेट शिक्षा मंत्री उमेश पटेल अउ धर्मपत्नी सुधा पटेल, शहीद दिनेश पटेल के अर्धांगिनी भावना पटेल एवं माता श्री नील कुमारी पटेल सहित सैकड़ों हजारों व्यक्ति मन शांति निकेतन बगिया म समाधि में जाके सभा स्थल म पुष्प अर्पण करके नम आंखों म श्रद्धांजलि दिन हवे। कांग्रेस पार्टी के दिग्गज पुरुष रहे स्वर्गीय नंद कुमार पटेल ल कांग्रेस के छोटे बड़े कार्यकर्ता मन पटेल के जीवन शैली गाथा ला अपन जीवन चरित्र छवि में समझ के पटेल के पद चिन्हा म आघू डहर कदम नापत हवय। रुद्रकांड भावभीनी संदेश ले पटेल परिवार लोगन मन दिनेश पटेल और नंद कुमार पटेल के मूरत म माल्यार्पण करिन हे। शहीद परिवार मन के शहादत दिवस म छत्तीसगढ़ के जनता मन नंदेली शांति निकेतन बगिया म पहुंच के छत्तीसगढ़ के माटी के लाल शहीद नंद कुमार अउ शहीद दिनेश पटेल के समाधि ठउर म पहुंच के अपन तह दिल ले श्रद्धा सुमन श्रद्धांजलि भेंट करे हवे। रायगढ़, सारंगढ़, धरमजयगढ़, खरसिया, लैलूंगा के कांग्रेस कुमार विधायक प्रतिनिधि कार्यकर्ता मन के भारी जोर शोर से शहीद स्मारक स्थल म दिन भर के आवाजाही रहिस। छोटे बड़े जानकारी पाए बर हमर चैनल म सब्सक्राइब करा, लाइक करा और घंटी जरूर दबावा। छत्तीसगढ़िया 24 घंटा ले मैं ब्यूरो प्रमुख केशव महंत, रायगढ़।